शनिचरा के हमरा पर आगमन हो गइल बा। कतनो कमाता नहीं खाए से बेसी नहीं खे हो ना पंडित जी कहले के काम करो का सोना के मूर्ति शनिचरा भगवान के बनवा के के हो पंडित जी के दान कर दो बाबा उतना लायक शक्ति नहीं खे तो चांदी के बनवा दो दान दे दो बाबा बाबा पहुँचब ना उतना हो चांदियों लायक ना जी पीतर के तामा एल्युमिनियम ना जी ये मर्द तू नहीं एगो काम करो का बढ़िया एगो धागा करिया शनिचरा भगवान के दान में दे दो कलश की बाबा बाबा धागा भी तो किने के पड़ी उतना लायक हमार शक्ति नहीं है ना तो पंडित जी कहले कि जो जो शनिचरा एगो झाट ना उखड़ी है तोरा लगे होइए नहीं बाप रे बाप का जाने एगो कवना दो के शनिचरा तबाह कइले रहे ना कले हा तब उ जाके कहलस कि ए महात्मा जी हमारा के बड़ा शनिचरा तबाह कइले बा ओकर जवाब ई देले है न का कले हा तो कहत रहे जब कुछौ दान कर दो एगो करियो धागा लपेट दो तो कहता जे ना महाराज वो सौकाश नहीं है कितना बढ़िया व्यास जी जवाब देने हैं कहत रहे कि जो तब तोर शनिचरा ना कले या मुहावा में पिलुआ पर तारा मुहावा में पिलुआ ना तारा हे मुहावा में पिलुआ पड़ जाए धुन शनिचरा जाए दादा या भगवान ने तारा का कल्याण बाप रे बाप रुको ना ये सुतल बड़े कैसा लगता बुझाता जो लकड़ी के सिली है तरी बिग दिहल बा पानी में लकड़ी के सिली है पानी में बिग दिहल बा बहल जाता भा लगले बाबू भगवान तोरे को कोनो मुड़ी में गरुआ नहीं खन कबार सको जब तोरा लगे होइए नहीं के कुछ हो तो शनिचरा तोर का करे जो नहीं फिकी रहो कुछ ना करे तोरा एक लोटा जल भी नहीं खे देबे के फिल्म आई रहे नो एंट्री वही में एगो लॉय रहे नो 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 हमारी पवन सिंह के भी मोछ आवत रहे खेसारी के जन्म ना रहे गोनई में आओ घरी दुगोला चले हमारा जितेंद्र लंगड़ के वो घरी कमलवास कुंवर बूढ़ा ये लुसे गोनई ना होत रहे हम हो नया रहनी जितेंद्र नया रहले 94-95 के बाद दुगोला चलते रहे हमारा अंदाज 98-99 के अंतर कई गाना हो आई चलते रहे तले पवन सिंह लय के चोरी को के भोजपुरी में गा दले सुपर डुपर हिट हो गल गाना कि बड़ी जालीदार बा तोहार कुर्ती बारातीत लगेला हमार सुरुती ली अभी ओकर खूबी जाने ला क्या है 4 बजे भोर में लगा दी फुर्ती ले लो लोटा तू जल्दी धर परती बबुआ तू तो गावे ला कमेंट करता रह तू बोला जस गावे ला कहां गाइले ब्यास हो ब्यास आ कवि दोनों है अच्छा भगवान करस तू तीनों हो जा ब्यास कवि आयोजन करता ऐसा चलेला चलेला जाके गावे लो गाइले कौना फंक्शन में ब्यास लोग का श्राद्ध में ब्यास लोग के मर जला तो तार बाबूजी ब्यासे हमें कुछ बहना दे दी पता कह के गा दिया जाए कौन तने अखिया खोली हेनिया ताकी ना हेनिया ताकी अच्छा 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 ये बताई हम कहतनी कि तनी हेनिया ताकी तो कहत रहे हइए तकी है हाँ ठीक है बा सुनो सुनो हिनका से तकवा दी हो आ हिनका से झांकवा दी जाए हो जाए हाला गोले भाई ब्याह जी तनी है ताकी ना जी ए ब्याह जी ना तको सही में आसारा मजा लेबे खातिर हां जी हमें 12 बजे ले हम गए 2 बजे ले सुमन गाउस त कैसन लागे बहुत बहुत मन करे कि पैसा ना दीवार में से उजार के एगो ईटा ही कलीलार नोख वाला नोची के बिग दो ईटा नोच के बिगला तो ये तारा अब तो के आंख में से लोर बहुत हो के कहो कि बाप रे बाप कितना दुखी बाड़े ई छर छर लोर बिगता तो बहुत लगे आ कहतर निम्ने बात ईटा नोच के बिगला ईटा घींच के बिगई उठा के खैर कोनो बात ना झलवैया वो लोग कम पढ़ा लोग बोलो अब तक चले हमने के
वो माई के दरबार में वाह हनुमान जी खाली जय बोली हलू वाह ऐसे कि सावन बीतल बा भादो हो 12 महीना में 4 महीना भगवान विष्णु योग निंद्रा में रहिले तब का 8 महीना जागल रहले धरती के पालन करता रहले 4 महीना दोसर देवी देवता के बाटल बा तई महीना भगवान कृष्ण के कहल जाए सावन बीतल है भोला बाबा निरीक्षण में रहनी हम छठ माई के पर्व आई तो वो अपना निरीक्षण में कुछ दिन हो जाए 5-6 दिन सरस्वती पूजा आई तो कुछ दिन उनको के भाजा दिहल बा जितना हमनी के पूजा बा सब भाजा दिहल बा कि तारा इतना दिन ले धरती के सुरक्षा करे के बा। आ धरती माने कुछ ना हो ना हमनी के जहाँ बानी जा हमनी के बुझाता कि बानी जा तो है बानी जा ना ना हमनी के धरती 14 आ 24 आ 34 पर डिपेंडेंट बाड़ी ला ये 24 घंटा में एक बार चक्कर मार लेली जगह बॉल टंगाइल बने हो सब बॉल वही हमनी के 9 गो ग्रह लो बा आ धरती से हमें बता कि छोट ग्रह केहू नहीं करे ना आ सभे अपना जगह पर नाचता अट्रैक्शन गुरुत्वाकर्षण बल सूरज के गुरुत्वाकर्षण से सभे टिकल बा त एगो ग्रह चंद्रमा चाहे मंगल केहू गिर जाओ धरती पर तो हमनी के विध्वंस हो जाई कुल ही लिखावल संपत्ति या जमीन दाखिल घर से पहले सर्वे हो जाए खाली एगो ग्रह कोनो टूट के गिर जा बाकी वो गुरुत्वाकर्षण बल से चलता लो हे जा आम ले ले बड़ो तो जा छोड़ देतो तो एकरा ही जा रहे चाहे तो नीचे ही कहे चल जाला अपने भार से ना गुरुत्वाकर्षण बल से एगो सनो जगह बा जहां गइला के बाद तारा के धरती नीचे महीना घींचे हो जा आम एगो छोड़बो चाहे तू ही चल जइबो तो तारा के ऊपर में दोसर ग्रह घींचे लगे आई आज साइंस बतावता हमनी के शास्त्र में बहुत पहले तू एगो चीज हुए बा शास्त्र से लड़ो है ना तो एगो आकार हटा दो शस्त्र से लड़ो दू एगो विषय होला चीता चिंता एमे कोनो अंतर नहीं है चिंता में या चीता में का अंतर बा चीता निर्जीव को जलाती है आ चिंता हो जाई तो सजीव देह के जरा करा को दी एमे फर्क विशेष ना हो चीता तारा मुंह तब जरा या चिंता जीते जार दी की मुंह लायक हो जे बता ये इंजीनियर की है रहा भाई तू लो नीचे से काहे बोलता रहो बूढ़ा जी सन स्वच्छ व्यास से गोनई बा तू लो नीचे से बोलता बूढ़ा जी सन स्वच्छ व्यास से गोनई बा पहले घड़ी उजर पहनतले अब करिए पहनले बड़े का जन संचरा के आगमन हो गेल बका दो चल गए एक वसई रहे पंडित से जाए कलश की बाबा बाबा